श्री रंग जी रे घर रे माही राड़ भई रे राम जी, श्री रंग जी रे घर के माही राड़ भई। ए नराणो भोजाई ने ओजाड़ दीनी। हरे बाप रो मायरो पापी है कठे, थारे तोरे बाप रो मायरो कठे, तू बापर बरलायो मोड्यो जूनागढ़ पठे। ए तालियां बजावे मोड्यो पेट भरे जी, पापी थारो बाप मायरो कीकर भरे। मायरो भरता ने रे बीने लागे घणो भारे, ए नूतो देवे तो मोड्यो जीमण ने तैयार। नानी बाई जळ रो कळस लियो जी, नानी बाई जळ रो कळस लियो, पाणी भरबा रो बाई पतो तो कियो। कुटुंब कबीलो उणसूं लीनो पल्लो झाड़ राम जी, कुटुंब कबीलो बाई सूं लीनो पल्लो झाड़े, नानी बाई तो राड़ आगे कर दीनी बाड़े। भगत वत्सल प्रभु सारे सब काज, नैनी बाई का मायरा की सोमड़ा ने लाज। अरे नैनी बाई का मायरा ने गाँव वाला ने लाज। ओ जय जय नारायण हरे। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की, बोलिए सांवरिया सेठ की। अब महाराज, नैनी बाई रे घर में राड़ मचड़ी, थारा बाप रो मायरो कठे है? ओ तो तूंबा भर भर लेर आयो मोडियो। जीमण माथे तो नाप आगो है। पूछो ही मत थे। काम मायरा वाली बेली ने नाप जोर आवे। थोड़ी सी शांति से। अब कि तालियां बजावे मोडियो पेट भरे, ए थारा बाप रो मायरो, ओ कठूं भरे? अर नैनी बाई जळ रो कळसियो लियो और पाणी भरबा रो बाई मतो कियो के मैं तो पाणी कळस ले गिरी के मैं तो डूबर मर जाऊं। ए नहीं तो ई घर में राड़ में सार है कोनी। एन मने कोई अठे कोई पिताजी के थारो भाई आए, भगवान सांवळ सेठ आए, एन मने अठे कोई आवतो दिखे है कोनी। तो महाराज, सब कुटुंब कबीलो महाराज नैनी बाई नाराज होई। नैनी बाई जळ को कळस ले सरोवर रे तीर माथे जावे। ओ मैं तो सरोवर रे पाणी लाने चाली ए माँ, मैं तो सरोवर रे पाणी लाने चाली ए माँ। नरसी भगत री लाडकले ओ, होलिया भगत री लाडकले। नरसी भगत री लाडकड़ी हो, होलिया भगत री लाडकड़ी। पायो मारी माँ हो, भोळो बाबली पायो मारी माँ। हो मारी देराण जेठाण्या मेणा देवे मारी माँ हो। देराण जेठाण्या मेणा देवे मारी माँ, मारी सासू घणेरी सतावे मारी माँ हो। सासू घणेरी सतावे मारी माँ। बोलो सांवरिया सेठ की, बोलो कृष्ण कन्हैया लाल की। महाराज, नैनी बाई तो अब कणे तो पाणी भरे और पाणी भरे नहीं महाराज, खाली बी सरोवर रे मायने घड़ा ने खाली ऊपर ऊपर ही फेरे। ए मन में विचार करे कि मैं तो बारे डूब मर जाऊं, कांई मारो भाई मार्ग में आवतो वेला, कोई मायरो मोलावतो वेला, ने मैं डूब रही हूँ मर जाऊं, ने पछे मारो भाई है जको मायरो भरी गिरे। महाराज, नैनी बाई तो पाछी सरोवर री तीर माथे कणाई उतरे, कणाई चढ़े, देखे मारो बीरो कोई आवे कोनी। ऊभी बाई सरवरिया री तीर, ऊभी बाई सरवरिया री तीर, ऊंची चढ़े ने नीची उतरे। अरे आमलिया री गेरी गेरी छां, आमलिया री गेरी गेरी छां, ऊपर देखो सुवटो। अरे सुवटा मारा धर्म वाला बीर, सुवटा मारा धर्म वाला बीर, आ तो बता दे माने झूलरियो। ए सुवटो बैठो डोकी माथे जाए, सुवटो बैठो डोकी माथे जाए, पिछम दिशा रे माई जोवियो। अरे झीणी झीणी उड़े रे गुलाले, झीणी झीणी उड़े रे गुलाले, ये जूनागढ़ी रे मारगा। अरे रथड़ा रा कलसिया छलकाए, रथड़ा रा हे कलसिया छलकाए, बळदां रा बाजे छे टोकरा। रथड़ा मायने बैठा श्री गोपाल, रथड़ा मायने बैठा श्री गोपाल, रूप निहारो रणछोड़ को। ऊभी बाई सरवरिया रे पार, ऊभी बाई सरवरिया री पार, ऊंची चढ़े ने नीची उतरे, ए ऊंची चढ़े ने नीची उतरे। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की। बोलिए सांवरिया सेठ की। अब अगर झांकी तैयार हुई है तो झांकी भी पंडाल में आ सके। जी तो महाराज, अगर ठाकुर जी महाराज की झांकी आपरे बीच में तैयार होगी है तो लेता आ सको, क्योंकि अब सरोवर री पाल सीधा ही ठाकुर जी महाराज नगर अंजार रे मायने जावण वाला है। और नगर अंजार है जो हमारा कथा पंडाल ही है। महाराज, अमलिया री गेरी गेरी छांव, जिण ऊपर बैठो सूबटो। और सूबटा मारा तू धर्म रा बीर, और आज तो बता दे माने कोई झूलरियो, कोई आवतो जावतो तो बताए दे सूबटा। सूबटा बैठो टोकी माथे जाए और पीछे में दिशा री मारगा जोवियो। और झीणी झीणी बठे उड़े गुलाल, बठे गुलाल उड़ रही है जूनागढ़ रे मारगा। रथड़ा रा कलशिया छलकाए, अर बळदिया रा बाजे छे टोकरा। कोई आवतो दिखे तो है बणे, इतो आंखों माने दिखे कोनी महाराज। ज्यों नेड़ा आया तो सूबटो कियो कि रथड़ा में बैठा श्री गोपाल और रूप निहारियो रणछोड़ को। ये तो कोई भगवान लागे, मोर मुकुट धारण करावड़ा है। तो महाराज नैनी बाई घणी खुश हुई और सरोवर री तीर माथूं हेठी उतर परी आडी फिर गई महाराज। बिने विश्वास नहीं हो कि सूबटो केवे बाकी बात साची है, पहले मैं खुद ही जाए पूछूं है कुण। उतरी बाई सरवरिया री रे पाल, उतरी बाई सरवरिया री पाल, आडे फिरे ने सामी पूछियो। नैनी बाई महाराज भगवान के आडी फिरी, पूछे, भाई साहब थे कुण हो? थे छो बीरा कठे रा सिरदार, थे छो बीरा कठे रा सिरदार, किण रे थे जाओ बीरा पावणा। महाराज नैनी बाई पूछे कि बीरा थे कठा रा हो? महाराज नैनी बाई आंख्या में आंसू आवे और भगवान रो खुदरो हियो भरीजे, कियो भगवान कियो कि मारो तो बताईजे कोनी, राधा जी ने रुक्मणी जी ने इशारो कर कियो कि थे ही बताओ मांको एड्रेस। अरे कह दो बाबज मनड़ा वाली बात, कह दो बाबज मनड़ा री बात, थारा तो गीत सुहावणा। ए स्वामी मारा मथुरा का सिरदार, स्वामी मारा मथुरा का सिरदार, द्वारावती रा राजवीर। भगवान ने केवे, राणी रुक्मणी जी ने केवे कि मारा स्वामी है जका मथुरा का सिरदार है और द्वारावती का राजा है। बे देखियो भाई, मथुरा में द्वारका में घणा ही राजा है, फिर भी आगे कोई एड्रेस और बताओ भाभी सा माने। अरे वासुदेव जी रा सिमरत पूत, वासुदेव जी रा सिमरत पूत, माता देवकी रा डीकरा। हरि बोल। भगवान केवे के, नैनी बाई ने केवे के वासुदेव जी रा पूत है और माता देवकी रा लाडला है। तो ये देखियो भाई, माता देवकी और वासुदेव जी रा घणा ही वेला, फिर भी कन्फर्म कोनी हो कि और बताओ माने। श्री रंग जी रा मेछा मेहमान, श्री रंग जी रा मेछा मेहमान, नरसी जी रे जावां म्हे तो पावणा। भरणो म्हाने मायरो अंजारे, भरणो म्हाने मायरो अंजारे, जिणरा छे गीत सुहावणा। बोलो सांवरिया सेठ की। रुक्मणी जी कियो कि म्हे नी श्रीरंग जी रे मेहमान हां और नरसी जी रे जावां और नैनी बाई रो मायरो ई नगर अंजार रे मायने भरण जावां। नैनी बाई इतो सुणिया पछे महाराज वो कलश जको के तो रोजीना छाण पर ही ले जावती, आज अणछाणियो ही। और खाती खाती दौड़ी। यार गांव री हगळी लुगायां देखे के एन हेला मारती फिरे के म्हारो बीरो आय गयो है, अर मायरो भरणो है, एन इण वास्ते थाने आवणो है, एन घड़ी घड़ी मां कने क्यों ना आईजेला कोनी। ए लुगायां देखो रे, आ तो हमेशा दुखी रेवती, एन एकदम ही काई हुयो, के ला कि हासू घणी लड़े, अखोट धपड़का उठे जदे। आ तो लड़ती रहे, कोई इयां कोन पूछे ईरे दुख काई है। आ लड़ती लाणी माथा री नाड़ छटगी। ए माथा री नाड़ छटगी जना वे मार्गे आवे जका ने बीरो बतावे के ओ म्हारो बीरो, ओ म्हारो बीरो। क्योंकि ईरे मन में बैठ गई, ईरे कोई आवण वाळो है कोनी। अब महाराज, नैनी बाई तो अबे नानी बाई उमंग हिये, सुण रिद्धि सिद्धि की बात। जळ भरती थी छाण कर, आज अणछाणियो ले जाय। नानी बाई के वचन सुण, हंसी कुटुंब की नार, सास हंसी नणदल हंसी, और हंसियो नगर अंजार। सब लोग हंसणा रूका के आ तो बींदणी पागल होगी, काठी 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 गेली होगी के? हैं? निर्धन को सब जग हंसे, ये है पुराणी रीत। सुख सारण प्रभु को पिए, अंतर सांची प्रीत। नैनी बाई, अरे बाई ऊभी रंग रे छाजे, ए घुड़लां रा झांझर बाजे। बाई ऊभी रे रंग रे छाजे, घुड़लां रा झांझर बाजे। ए बाई खड़ी री झरोखो झांके, बाई खड़ी री झरोखो झांके, देखो आयो रे मायरो मांके, बाई ऊभी रंग रे छाजे, घुड़लां रा झांझर बाजे। बाई री सासू नणद लड़े है, मत नीची आन पड़े है। अरे बाई छाजो टूट पड़ेला, बाई छाजो टूट पड़ेला, म्हारा ब्याव में विघ्न करेला। ए बहू बाई री, बहू म्हारी मायरिया री भूखी, आ तो भेष फेरवा ढूकी। हे बहू म्हारी मायरा री भूखी, आ तो भेष फेरवा ढूकी। अरे गांवां में ब्याव घणा है, बट आवे बहुत घणा है। कोई मारग बेठो जीवे, कोई मारग